त ज़री ख़्यालात जहांगीर अरीन साहिब जा जेके लीडर आहिनि उनजा ॿुधण अञा न ॿुधाइनि पर संदन डोगर साहिब जो इहो ख़्यालु आहे त हीअ पाटी जेका ठहंदी उहा ज़ाहिर आहे चयूं त ज़ाहिर आहे त हू पीडीएम ऐं नवाज़ लीग जो बयानियूं तो न कंदी बाक़ी पीपल्स पाटी जो ज़िक्र न थियो छाकाणि पी डी एम जेका आहे पीपल्स पाटी पी डी एम जो त हिसो न आहे जॾहिं की नवाज़ लीग आहे यस पर शायदि हिन ॻाल्हि खे ईअं समुझ त हू बि रिवायती जेके धुरियूं आहिनि जंहिंमें पी डी एम आहे पीपल्स पार्टी ए एन पी इन्हनि सां या एम क्यू एम इन्हनि वारी लाइन टो न कंदी अच्छा पोइ छा कंदी छा उन्हनि जे ख़िलाफ़ ओड़ाई कात कुहाड़ा खणंदी जहिड़ा पी टी आई खणंदी हुई पोइ कंहिंजी ॾिसो असां वटि त इहो सियासत जो असूल आहे त कंहिं न के पंहिंजी ख़ूबियूं घटि विड़ाइबियूं ॿिए जी ख़ामियूं घणियूं विड़ाइबियूं त ख़ुदि ख़ान बि जेको आहे अरिड़हं वीह साल सभिनी खे ॿियनि खे चोर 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 करे हिकिड़ो ठाही त भई हू चोरनि ऐं साध आहियां जी हा ग़लति सही त जेको बि आहे लेकिन हिते <laughs> जहांगीर तरीन साहबु <laughs> <laughs> कंहिंखे चोर चवंदो <laughs> छा चवंदो या एतिरी शिद्दत सां पी डी एम जी ऐं पीपल्स पार्टी ऐं हिननि सभिनी जी मुखालत कंदो एस्टलिशमेंट या जुडिशरी जे ख़िलाफ़नियूं कोन ठाहींदो ज़ाहिरा त पोइ आख़िर ख़िलाफ़ु कंहिंजो हूंदो ऐं कंहिंजे ख़िलाफ़ु न हूंदो त विकणंदो छा मार्केट में सियासी मार्केट में छा ख़िलाफ़ु छो न हूंदो मतिलबु हिकिड़े हथ खां मथे छो नथो थी सघे छाकाणि त हिकु परचम के साए त ले जी चाहे पी डी एम हुजे पीपल्स पार्टी हीअ सभु हुकुमरान जा मातू है हुजनि माशाल <laughs> सभु हिकिड़े ई अंब्रेला जे हेठि आहिनि त हीअ कीअं हिक ॿिए सां हिकिड़ी हदि खां मथे वञी शयूं करे सघनि था लेकिन न बदलसि हिकिड़ी शइ ठहे पई ऐं हुन लाइ चयो वञे थो सुभाणे को टी पंटी ॿिया बि पी टी आई जा हाणोका ऐं अगूणा मेंबर जेके आहिनि उहो बि के ख़ुफ़िया हंधि ते का मुलाक़ात थींदी थी। ऐं हू ऐलान कंदा को ॿियो ग्रुप बि वॾो ग्रुप बि ऐलान करे सघे थो पर एतिरनि खे कीअं संभालिबो पर ख़ैरु संभाले सघनि था संभालण वारा ऐं उहो ई ॻाल्हि त पंजाब में हिकिड़े खे मैंडेट नाहे ॾियणो ॻाल्हि चिटी आहे पंजाब जे मैंडेट खे विराइणो आहे ऐं मतिलबु विराइणो छा विराएजी वेंदो ज़ाहिर नवाज़ लीक पंहिंजो ज़ोर हणंदी क्यूली पंहिंजो हणंदी झांगी त हिननि खे ॿुधाइबो तव्हांखे हेतिरो तव्हांखे हेतिरो ईअं विच वंड थी वेंदी लेकिन हिन मां इहो इहो क्लिअर थिए पियो त फोकस पंजाब आहे थोरो घणो केपी सिंध उहो असां वटि थींदी एज़ वराई थिए असां वटि थींदी फिज़िकल ट्रेनिंग जेका स्कूलनि में त पोइ चइबो त मतिलबु सिंध जेको आहे जैसे थिए त सिंध जैसे थिए <laughs> रहंदी छाकाणि त हिते कंहिंजो बि न दिलचस्पी <laughs> आहे ऐं न कंहिंजी जेको आहे हिते को पहुच आहे ऐं सुवाल इहो बि आहे त जहांगीर तरीन पाटी या ग्रुप चऊं पाटी चऊं जॾहिं बि ठहंदी छा जीअं कासिम खे अब्बाको पी टी आई खे झलियो वियो हुओ ॿ हज़ार अरिड़हं खां पहिरीं त <laughs> हू सिंध में सिंध में रुगो कराची ताईं अचे अॻिते वधण जी कोशिशि न करे जिन्हनि इमरान ख़ान खे ठाहियो पए उन्हनि ई झलियो बि हो हुनखे त इंटीरियर सिंध तूं रुख न करबड़े तव्हांखे ॿ टे माण्हू ॾींदासीं त छा हाणे जहांगीर तरीन खे बि झलियो पियो वञे छो पियो चवां छाकाणि त जहांगीर तरीन जो ॿियो कुझु न पियो हुजे पीर सा पघार आहे हिननि सां त हिकिड़ा हुन जाती रस्ता बि आहिनि त छा हिते जी डी ए खे बसि एस वर जी हीअं त कुझु बि कोन्हे exactly, yes. एक्ज़ेक्टली कुझु कोन्हे ग़लति जुमिलो चई वियुसि मतिलबु ओतिरी इफेक्टिव न आहे त छा जहांगीर तरीन खे चयो वेंदो बसि हिते जी डी ए आहे हिन सां ई थोरी घणी मामलात कयो बाक़ी जीअं सिंधी सिचुएशन आहे ईअं ई रहणी आहे ऐं पंजाब में हिकिड़ी मेजर तब्दीली अचणी आहे सो इलेक्शन टू थाउज़ेंड ट्वैंटी थ्री में अॼोकी तारीख़ ताईं त सिनारियो इहो आहे त जेका बि उथल पुथल थियणी आहे अगरि इलेक्शन थियनि था त उहो पंजाब जे हथ ई सिंध में सिर्फ़ु कराची में जेके हिननि खे पी टी आई वारनि खे सीटूं मिलियूं हुयूं इन जी वरी हिकिड़ी नैसर जेका तश्कील नओ थींदी त कंहिंखे केतिरियूं सीटूं मिलणु खपनि बाक़ी इंटीरियर सिंध एज़